राजा उग्रसेन थिला निदारुण कंस राजदाण्डे जाग्रत प्रहरी घन अंधकार राति बरसा पवन शीत काकर बिताइछि होइल जाग्रत प्रहरी डाकिछि मु केते प्रभु नारायण को शुभ दिन से दिन वसुदेव शिरे कोन्हाई न छाड़िली पथ हठात दर्शन दिले शंख चक्रधारी प्रभु नारायण बुझाई पोछि दिले नेत्रर लोतक बांधी दिले मथुरार राजपाट আজি আজি तांकरी करुणरू ए दांडर प्रहरी बसिछि আজি राज सिंहासने किंतु तुमे बसिछ राजर राज सिंहासने हेले मते काहे के दिन को दिन पर करी देउछ स्वामी किबा मोर अपराध काहे के मोठर अभिमान मु कोन तुमर पत्नी नुहे नहीं तुमको विश्वास करी निजर करी पारुनी इंदुमती निजर करी पारुनी काहे के स्वामी तुमे परा देइछ मो मथारे सिंदूर हाथ धरी आनिथिल कनक बेतीरो हेले काहे के मोठर अभिमान स्वामी काहे के नहीं तुम्हें मोर पत्नी नुहे तुम्हें से द्रुमीला तनुजर पत्नी निदारुण कंसर जननी किंतु देवकीर माता नुहे मु जदि तुमार पति देवता तुम पुत्र निदारुण कंस जेते बेले बलात्कार छड़ाई नेला मो मथार किरती धक्का मारी करुथिला निष्ठुर प्रहार जननी होई देखुथिलो किपरि करिथिला प्रतिवाद तुम पुत्र शुभ विवाह दिन कन्या जामाता को आबद्ध करी हस्त पादे पकाई श्रृंखल करिला आबद्ध संतान जन्म हेबा मात्रे तांकरी सम्मुखरे बथिला शिरारे कोचाई जननी होई देखुथिला किपरि मु जतेबेले आखिरे आखिए लोतक धरी बुलुथिली घन अंधार राति तुम्हें सेतबेले राज्य भोग खाई हसुथिल बसी राज उआसरे बुझिथिल आम कथा प्रतिवाद करी रक्षा करिथिलो से निदारुण कंसर कबलु क्षमा करी देव स्वामी क्षमा करी देव मोर अपराध को क्षमा करी देव नहीं तुम अपराधर क्षमा नहीं जाओ चले जाओ मोहरी सम्मुख चले जाओ से निदारुण कंसर
लज्जा लगू नहीं मुख को तुम्हारा सारंगना दुर्मिळर पुत्री तू ही जा गोठाए कलंकिनी व्यभिचारिणी असतिनी कि आलो दुर्मिळ सुर हरिला नदीर कूଳରେ हरिला नदीर कूଳରେ संतान कंसको जन्म देलु मोर प्रेल चार जोड़ा नव कंस कला मोर सर्वनाश जोदा नव कंस कला मोर जन्म कालु बंधिबाकु रखिलु मो करण तुही कलंक जानी पुराणे रखिली पुराणे रखिली तोहर कलंक निया जालिला संसार जाओ जाबा हरिपुर स्थान रही मत क्षमा करी दियंतु मोर अपराध को क्षमा करी दियंतु नहीं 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 तुम अपराधर क्षमा नहीं जाओ चली जाओ मोहरी समोघर चली जाओ आओ गोटाए कुलबध चौरासंधर कन्या पद्मावती बारंबार कटु कही धिकारुछि मते पूरी बद्ध करिछि तापति कसबु नय सेइटा गोटाए कालो नागुणी भलरे कहूछि चली जाओ समख मारू चली जाओ माड़
ମାଡ଼ ଦେବା ପାଇଁ ତୁମେ ବାଧ୍ୟ କରିଛ ବାଧ୍ୟ नहीं कहीं मारे दबा माता इंदुमती को कहीं ତୁମେ ବେଲି ଧ୍ୱଂସ କରିଛ କଂସକୁ ଲଗାଇ ମୋହର ଭବିଷ୍ୟତ ତୁମେ ଗୋଟେ କପଟି ବିଶ୍ୱାସଘାତୀ तुम्हें हमर पिता हुई हमको करिछ विश्वासघात କଣ କହିଲୁ ପଦ୍ମ ମୁଁ କରିଛି ବିଶ୍ୱାସଘାତକତା ଏ କଥା ତୁ କହିପାରୁଛୁ ତୁ हाँ तुम्हें हो हमर पिता आम वंशर वरिष्ठ परंपरा तुमको विश्वास करी जगाई थिले से देवकी बंदीशाल कहीं सब जानी सुनी बाटरे छाड़ी देल से गोपन रे गोप भुवन चुप करो पद्म चुप करो तुम्हें चुप करो बुध उग्रेसन अष्टम गर्भ संतान अटई पति काल रानी थिला मन तुमको विश्वास करी पिता बोली न आदरी तुमको विश्वास करी पिता बोली न आदरी जगाई थिले निसिरे की स्वाभावी मन बनेला गोप पठाइला बसे ठिका तुम पिता पड़ सत्याक्त गिरा चुप करो अधिक কথা কহি উদ্যক্ত কর ନାହିଁ মতে ଭଲରେ କହୁଛି ଚାଲି ଯାଅ ସମ୍ମୁଖ ମୋହର ନଚେତ୍ ଧୋକା ଦେଇ ତୋଳି ଦେବି ଏଇ ମଥୁରା କଟକରୁ ଏଟା ତୁମର ସାହସ ଏଟା ତୁମର ଦମ୍ଭ ଏ ମଥୁରା ରାଜା ମହାରାଜା କଂସର ଘର ରାଣୀ ପଦ୍ମାବତୀ को ତୁମେ ପୁଣି ତଡ଼ି ଦେବ ତହାରି ରାଜ୍ୟରୁ ତଡ଼ି ଦେବି ମୋହର ରାଜ୍ୟରୁ ତୁମେ ବୁଦ୍ଧ ଉଗ୍ରେସର ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଜରାସନ୍ଧର କନ୍ୟା ତୁମେ ପୁଣି ଧକ୍କା ମାରି ତଡ଼ି ଦେବ ମତେ ମୋହରି ରାଜ୍ୟରୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରନ୍ତୁ ମୁଁ ଅଛି ଆପଣ ଜମା ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ମୁଁ ଅଛି ନାଇଁ କଣ ହେଲା ଆମ ଜେମା ଦେଇ ପଦାପତିକି ତମେ ପୁଣି ମାଡ଼ ଦଉଛ ମାଡ଼ ଇରେ ମାହଲ ମାଣ୍ଡା ନାଇଁ ଜେମା ଦେଇ ପଦାପତିକି ତମେ ପୁଣି ମାଡ଼ ଦଉଛ ଯଦି ତମର ଦଶା ଭଲ ଅଛି ତ ଭଲ ଆମ ଜେମା ଦେଇଙ୍କର ପାଦ ଧରି କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ମାଗ महत्व विचार करिकी जेमा देईकर पाद धरी तांको क्षमा मांग चुप तम राशन कार्ड काटी देबी चुप काई गरजी हो काई चुप हां चुप काई चुप होबी चुप कोन पे चुप होबी चुप आम जेमा देकी तमे माड मारिबा मु चुप होबी नाही मु पुरे चुप होबी सला कथारे नाही 35 छेली की 37 मेंढा एका लढिबो ए बिराडी पंडा महाल मांडा बाबा सामान्य गोटे कुकुर तू पुणी धमक देव ए मथुरा कटकर राजा उग्रसेन को किछि भल काम कलनी तमे धंडिया छाप नांगुडे हाथ माझ माने से तुमको दिने ना दिने चुचुमी कामड़ियो मत सजड़ जंतु बोली भावनी जमिति जगह देखे रामपुड़ी दे ना तुम सेटा देखि पारिबो ना काहाकु तुमे देखै पारिबो ओय तुम दशा भलो अछि जेमा देई को पाद धरी क्षमा भी क्षमा जाओ भलरे जाओ
ମୋ ପାଦ ଧରି କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ହଁ ମାଗୁ। କ୍ଷମା ମାଗ ଯା ପୁଣି ତୋ ବଲରେ ହଁ ମୋ ବୋଲରେ କାଇଁ ମୁଁ କଣ ମଣିଷ ନୁହଁ ତୁ କିଏ କି? ହୁଇ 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 ହେ ମୁଁ କିଏ ତମେ ଜାଣିନ ତୁ କିଏ ସେ? ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଜରାସନ୍ଧଙ୍କର ଦୂତ ମୁଁ ବିରାଡ଼ି ପଣ୍ଡା 35 ଛେଳିକି 37 ମେଣ୍ଢା ଏକା ଲଢିବ ଏ ବିରାଡ଼ି ପଣ୍ଡା ମାହଲ ମାଣ୍ଡା ବାବା ଏବେ ଭଲରେ ଯିବୁ ନା ମୁଁ ତତେ ସେଇଠାରେ ଠିଆ ହୁଅ ବୁଦ୍ଧ ଅଗ୍ରେସର। ଅସହ୍ୟ ଅସହ୍ୟ ତୁମର ଅପମାନ କାଟୁ ବାକ୍ୟ ଚାଲି ଯାଉଛି ମୋରି ପିତାର ନିକଟେ ଅପେକ୍ଷା କରି ଦେଖିବ ତୁମେ ବୁଦ୍ଧ ଅଗ୍ରେସନ ନିଶ୍ଚୟ ଫେରିବି ଏ ମଥୁରା କଟକେ ଆଉ ସେଦିନ ତୁମକୁ ଧକ୍କା ମାରି ତଡ଼ିଦେବି ଏ ମଥୁରା ରାଜ୍ୟରୁ କାରଣ ତୁମର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଏ ମଥୁରା ରାଜ୍ୟ ହେଉଛି ମୋ ପତି କଂସକର ତୁମର ନୁହେଁ ବୁଦ୍ଧ ଅଗ୍ରେସନ ମନରେ ଭଲ ଲାଗେ ମନ ରଖ ବୁଦ୍ଧ ଅଗ୍ରେସନ ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଜାରସନ୍ଧର କନ୍ୟା ରାଣୀ ପଦ୍ମାବତୀ ଭଲ କାମ ଜମାଟୁ କଲନି ତମେ ଜମାଟୁ ଭଲ କାମ କଲନି ତମ ରାସନ କାର୍ଡ କାଟିଦେବି ଚାଉଳ ଜମା ପାଇବନି ତମ ଭତ୍ତା ଟଙ୍କା କାଟିଦେବି ଆଉ ଭତ୍ତା ପଇସା ବି ପାଇବନି ହଁ ବୁଢା ହେଲଣି ବାଳ ପାଚିଲାଣି ଆଜି ତମେ ପୁଣି ଏତେ ଗରମ ସାମାନ୍ୟ ଗୋଟାଏ ମୁସିକ ତୁ ପୁଣି ଧମକ ଦେବୁ ଏଇ ରାଜା ଉଗ୍ରସେନକୁ ଉଚ୍ଚାର ନାହିଁ କଥା ନାହିଁ ବାର୍ତ୍ତା ନାହିଁ ବାଡୁଛ କଣ ଆଁ କଥା ନାହିଁ ବାର୍ତ୍ତା ନାହିଁ ବାଡୁଛ କଣ ଏବେ ଭଲରେ ଯିବୁ ଆଁ ନା ମୁଁ ତତେ କଣ ସେଟା କୋଟା ଛି ଏଟା କୋଟା ଛି ସେଇଟା କଣ କରିବ ସେଇଟା ଗୋଟା ଛିଲ ଛି ସେଟା ଗୋଟା ସେଇଟା କଣ କରିବ କେତେ କାଟିଲାନି ନା ମୁଁ ପଥରରେ ଯାଇଥିଲି ଜମା କାଟିଲାନି ନା ଜମା କାଟିଲାନି ପଥରରେ ଯାଇଥିଲି କାଠି ଯାଇଥିବୁ ନା ପଥର ପଥର ବୁଢାବୁ ଗ୍ଲୁକୋଜ ପାଣି ଟିକେ ଦେବି ଫେଣ୍ଟିକି ପିଇଦେବ ହାଲିଆ ହେଇଯାଇଥିବ ଗ୍ଲୁକୋଜ ପାଣି ଟିକେ ଦେବି ଫେଣ୍ଟିକି ପିଇଦେବ ଛଇଁ ଛଇଁ ହେଲଣି କଣ ଭାବୁଛ ତମେ ଏଇଟା କଣ ଡାଲା ଅଟୋ ଭାବୁଛ କି ନା এইটা ডালা অটো নয় এটা 18 চকিয়া টলর গাড়ি মাহাল মান্ডা বাবা এইটা কো গহির কিয়ারি নুহ যে মানুকু 40,000 ইয়ে রোড সাইড প্লট ডিসিমিলি কি 3 লক্ষ কথা পদকে টুকসুম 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 মাহাল মান্ডা বাবা হ্যাঁ रोड साइड प्लॉट रोड साइड হ্যাঁ ढिसी मिली की হ্যাঁ केते বাড়া বড়ি হলা বাড়া বড়ি ढिसी मिली की केते 3 লক্ষ तू भलरे जेबो ना मरिबु बे হ্যাঁ মরতে মাইলা বেলা নাই নাই কা জিবেরা जा जा राज्य बाहरी जा मोहर राज्य ଆଉ ଆସିବିନି हां गला ଆଉ ଆସିବିନି जा ମନେ ରହିଲା ସବୁଦିନ ପାଇଁ ମନେ ରହିଲା ତମ ଗାଁରେ କିଏ ବାଡେଇଥିଲା ବହୁତ ବାଡେଇଲା ବହୁତ ବାଡେଇଲା जा अपेक्षा करो
ମୁଁ ଦେଖିବି ଏ ମଥୁରା ରାଜ ସିଂହାସନରେ କାହାର ଅଧିକାର ନାଇଁ। ଏ ରାଜା ଉଗ୍ରସେନ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନ ଦେବି ରାଜ ସିଂହାସନ କାହାରି ହସ୍ତରେ।